सौयाय च रजस्याय च नमश्चुष्टाय च हरिष्टाय च नमोलोक्याय च औरप्याय च नमो ऊर्व्याय च सूर्याय च नमस्पन्नाय च पर्णसिद्ध्याय च नमो पुकर्माणाय च विघ्नते च नमः अक्षिदते च प्रक्षिदते च नमो वक्किरिकेभ्यो देवानागुमृतयेभ्यो नमो विक्षीणकेभ्यो नमो विचिन्वत्केभ्यो नमः आनिर्हतेभ्यो नमः आमिवत्केभ्यः द्रापे अन्धगद्पदे दरिद्रन्नीललोहिता येषां पुरुषाणामेषां पशूनां माभिन्मारोमो येषां किञ्चना ममत या ते रुद्रशिवा तनो शिवा विश्वाह वेशति शिवा रुद्रस्य वेशति तया नो मृडजीवसे इमाहुं रुद्राय तवसे कपर्धिने क्षयद्वीराय प्रपरामहे मतिं यथा नश्यमसद्धिपदे चतुष्पदे विश्वं वृष्टं ग्रामे अस्मिन् अनातुरं मृडानो रुद्रातनामयस्पदे क्षयद्वीराय नमसाविदे मते यच्छञ्च योश्च मनरायते पिता तदश्यामतौ रुद्रप्रणीतौ मानो महान्त उतमानो अर्भकं मानवुक्षन्त मुतमानवुक्षितं मानो वदेत् पितरं मोदमातरं प्रियामानस्तनुवो रुद्रईर्षः मानस्तो केतनये मान आयुष्मान गोषुमान अश्वेषुरीर्षः वीरान्मानो रुद्रमामितो वदेर्हविस्मन्तो नमसाविदे मते आराते घोग्नपुतपोर्षग्ने क्षयद्वीराय तुम नमस्मेते अस्तु रक्षाचनो अदितदेव बृहदाचन शर्म यक्ष निपुरुहा आहा तहि सुतं घट्टदं युवानं मृगन्त भीममुपहत्न वृक्षं मृडाचरित्रे रुद्रस्तवानो अन्यन्ते अस्मिन् युपन्तु सेना आहा परिणो रुद्रसहेते वृणक्त परितेशस्य दुर्मतिरघायोः अवस्थिरा मगभद्भस्तरुस्वमेढ्वस्तोकाय तनयाय मृडय मेढस्तम शिवो न सुमना भव परमे वृक्ष आयुधं निदाय कृत्यं वसान आचर पिनाकं बिभ्रदागहि विकृत विरोहित नमस्ते अस्तु भगवः यास्ते सहस्रगुं हेतय अन्यमस्मिन् युपन्तुदाः सहस्राणि सहस्रदा बाहुव तव हेतयः तासामीशानो भगवत्पराचीनामुखाकृते सहस्राणि सहस्रशो ये रुद्र अधिभूम्यां तेषागुं सहस्रयोजने वदन्वानि तन्मसे नमो रुद्रेभ्यो ये पृथिव्यां ये अन्तरिक्षे ये दिवि येषामन्नं वात विषप्तश प्राचीर्दश दक्षिणा दश प्रदेशे दशोत नमस्ते रमणयन्तु ते यं दिश्म यश्च न पेषितं भोजं मे ददामि त्र्यम्बकं गजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव वन्दना मृत्योर्मुक्षीय मामृतात् यो रुद्रो अज्ञो यो अप्त योषितु यो रुद्रो विश्वा भुवना विवेश तस्मै